है बस, जोड़ी लाना चाहिए ना। अभी 4.5 महीना होए हे ना, 9 महीना होन दे, फेर एक ठन चप्पल ला लानहूँ। तब तो पहिरही ना। आजकल के लइका मन ला एक कन लाज नहीं लागे ले ना, दाई ददा के इज्जत नहीं करे, कैसे बैठे तेला देख। सेवक। काय हो? पूजा पाठ कतका देर करबे गा? चूर पक गे हो दे, बरा घला चूर गे। तब सबो त हो गे वो, तें ह त कर डारे हस, नहा खोर के आ गे हन, अब जाबो कोती पूजा करे बर। हाँ, काय काय करना हे तेला बताओ। त पूजा पाठ कर, हूम जग दे, तोर बाबूजी म भोग घलोक लगा देना गा, पूजा पाठ कर देना गा, छानी म घलोक डार देबे। तोला आथे रे, कहा ते समझ में कुछ आथे? ते देखो, ते कुछ कर दा। हूम दे दे कहात हों, भोग लगा दे, तोर बाबूजी म घलो भोग लगा देबे, गुलाल लगा के पूजा पाठ कर दूहूँ। मर गे हे तेला कतेक हूम देत रबो वो। बड़ा विचित्र, जिंदा में तो ओकर सेवा सत्कार नहीं होइस, मरे के बाद ओकर सेवा सत्कार में उसने नहीं कहे गा। पितर पाख पुरखा के देवता हे, माने लगथे। माने लगथे, दिमाग खराब हो जाही इसने मानाई मनाई में। ले चल जा, थारी म जाओ, आ धर भात साग ला। बरा वरा चुर गे। जा, जा। कैसे करथे गीता में? अब्बड़ ममहात हो गौकिन, अब्बड़ सुगंध कहार आथे। खा देख लइक लागत हे रे गौ। हूम देवाई नहीं, इसने लालच वालच नहीं मरे। त वो फोटो का जानही, हैं? ते जानत हस, मैं जानत हूँ। फोटो जानही, सब जानही, ऊपर ले बैठ के देखत होही। अरे ऊपर में अतका ये रतिस मोर ददा हे ना, होशियार त घर में आ जातिस। वो नहीं देखत ऊपर ऊपर ले। गौ, ते ह मरत हस खाए बर, 4.5 महीना हो गे, तेकर से ते मरत हस खाए बर। नहीं मरत हों गा, त कैसे हस गा, एकदम ललचट्टा हो जाबे गा। ललचट्टा हों ते कहीं हों, दिमाग खराब। हाय! ते कैसे कर देस गा? आँख उका दिही? आहा। ए भगवान। साग ला खा दे, काबर मारे सकता? ते फालतू बात मत कर, मैं थारी धरे में कदे कर मारूं गा। देख, झूठ मत बोल ते, हाँ। जिंदा आदमी हे सब, झूठ मत बोल। मारे से नहीं करे मोर। अब तो ज्यादा होथे ते आय बाय मत गोठिया, अनसन मत गोठिया। ते ज्यादा हो तोर, ते खाए बर मरत हस, तेकर सेती मोला मारत हस। त मैं मोरे खाए बर सुकसी रांधे, तोर बाप बर रांधे रहे हंव। हाँ, मोर बाप बर का खाही वो, फोटो हे, देख खाए बर मरत हस। बाप तो बाप, बेटा खा देथे, भोग नहीं लगे हो। भोग नहीं लगे, भोग नहीं लगे। जियत में कुछु नहीं करे वो, अभी मर गे त भोग लगे, भोग लगे, फोटो के तर बर। अब ते ज्यादा बात करत हस, ते मोर से अब लाग मत, बतात हों मैं, अंते तंते हो जी। ते लाग मत, नहीं तो मैं बतात हों। अब मैं तोसे लागना पसंद नहीं करों, ते मोर तीर में मत आवे, बता देत हों मैं, गोठियाबे भी मत मोर सन। ते गोठियाबे मत, हट दे। बड़ा बात करत हस। दूसर घर ले आले साले हमला धमकाथे। साग बने लागत रहिस यार, लेकिन, अरे ए, अरे ए, अरे सब्जी लान एती। ते लान। अपन खा। धर, बोल। हाँ, कीड़ा नहीं तो। चुप, के ही। दिमाग खराब करत हस। खाबो हमर। कोन मारथे साले, अरे दिमाग खराब होगे। ये ह काला मारही, ये फोटो का तरती ह कागज, कागज ह। हाँ, तिही छरस। हाँ, ते बाप नहीं होस, ते पाप अस। मारत हस, साग ला खात हों। कुछु खात हों का? तोर बाप के खात हों का? मैं अपन बाप के खात हों। दिमाग खराब करत हस। लेकिन ये कैसे मारही या? ये फोटो हे। साग ह साले अब्बड़ सुंदर हे, आधा पौवा राखे हों, तेला पी के आंव साले ला, तब खाहूं। आज मजा आ जाही यार, मजा आ जाही आज। पहली सब्जी ल घलो खा लेथों। हैं? हैं? अरे यार, ये सब्जी ल कोन खा दिस यार, दिमाग खराब होगे। अब इच्छे करके हाँ। ते ह खाए हस। हाँ, अब पकड़ में आए। खाए हस ना ते ह? बोल ना, का लुकात हस? खाए हस ना? वाह। खाए हस, खाए हस दिखत हे। सूंघ के देखों, सूंघ के देखों तब पतियाबे। तेरी बाप कहीं के पाप, दिमाग खराब करथस अउ मुड़ी मारथस। हाँ, अब चोरी पकड़ा गे बेटा। हाँ, तिही खाए हस, तोर मुंह में लगे हे। जतका सुसकी साग ल ते खा देस। दिमाग खराब करत हस, मैं डौकी संग झगड़ा होत हों। हाँ, निकाल, खाए हस तोर मुंह में लगे हे। सूंघ के देखों, अउ सूंघ के देखों। ले। ये दाई, ये बाबू मारत हे, तोर घर वाला ल समझा दे, नहीं तो मोर ठीक नहीं होई। ये तो सब साग ला खा दिस, दिमाग खराब करत हे, पकड़ा गे आज। हाँ, ओला मैं का बताओं रे, अब कहीं से नहीं बता सकों। ओला समझा तोर घर वाला ल भाई। ये दाई, कहाँ हस वो? दिमाग खराब करत हे। का अतलंग करथस रे? काय मैं अतलंग करत हों? तोर घर वाला मोला मारत हे। एला कहीं नहीं लागे, ओला मारे कतका दिन हो गे, तोला मारत हे। ये दे, मोर सबो साग ला खा दिस, ये दे। ये साग तोर कैसे हो गे? कैसे? मैं तो एकर बर भेजे रहे हों। बेटा, ज्यादा टेंशन नहीं दिखा रे, बेटा मन के हाथ से पानी पाथे, मन पुरखा के देवता ए। तेकर सेती मैं ह तोला भेजे रहे हों, जा भोग लगा दे बेटा, हूम जग दे दे, तोर बाबूजी ल खवा दे कहिके। ये हा, ये पही, ये हा। एकरे बर तो मैं सुकसी रंधवाए हंव। सुकसी रंधवा, सुकसी रंधवा, दिमाग खराब करत। हाँ, ते पाबे, ते खाबे, ते काला खाबे, उहाँ चटके हस ते हा, हैं? अभी मैं लानत हों भात अउ सुकसी साग, तोर सामने में खाहूँ, तब तोला कैसे लागही? गुस्सा टेंशन झन देखाए कर। पितर पाख ला पुरखा के देवता ए, बने माने जाथे। अरे मैं नहीं जानों, ओ ते समझाओ। जा, तोल पेरही ना, साल भर तब पता चलही। काला गोठियाबे लइका के मारे। अब देखबे डोकरा, मैं खात हों, तोला कैसे लाला चाही तेला। बहुत ते हा ये करत ना, देख ये सुकसी साग। हैं? हैं? ये कहाँ लुका गे? भैया। ये मोर भात ला खात हस। कहूँ साले मोर भात ला खा रहे बे। ये दाई वो, मैं दाई बलाओं। अबे यार, जा पाबे तब ना बलाबे। मोला कोन रोकी यार? ये दाई वो, ये दाई वो, ये दाई वो। खड़े, खड़े रहो बे। जब तक खाना नहीं खा लूँ, हालबे झन, नहीं तो गोड़ तोड़ डालहूँ तो। ले, देखिए। का है? आधा पाव रखे रहे ना रे। ओला त हम अपन बर रखे रहे यार। ले बे, लेके, लेके। अपन बर रखे रहे हूँ। ओती मुँह कर बे, तोर आदत बिगड़ जाई। ओती मुँह कर। अउ जब तक नहीं बोलूँ साले मत देखबे। ओती जा। या, दादा, पापा, डैडी, ये कहाँ चल दिस रे? या, या। एती आ गे रे। ते मोर भात ला खाए हस ना, अउ फेर उहाँ चल देस। अभी चे दई ला बतात हूँ। अबे कोई फायदा नहीं, तोर बात ला कोनो नहीं पतियावे। कैसे नहीं पतियाही? कैसे नहीं पतियाही? ए दई वो, दई, दई। काय किचर किचर करथस रे? पी खड़े रस करते हैं। मैं काला पीहूँ? मोर दारू ल घलो उहाँ पी दे हे। ए दई वो। खाना तो मंगा के बोझ रे। एकर ऊपर लांछन लगात हस। मर के देवता हो गे तेकर ऊपर। स्वार्थ के लइका हो गे। नहीं, नहीं, तोला विश्वास नहीं हो, हैं? कोटू ह कहीं बाहर आही रे। हाँ, तोला एको कहीं विश्वास नहीं है। ए, सुन ना, ए दई वो, एला काय सुनना पसंद रहा है? यह गाना बहुत पसंद करे बेटा, गाना सुनतेच रहे। अच्छा, तो गा के एला बलाओं, देखत रबे, अभी तो आँखी में देखत रबे। हाँ, जरा तस्वीर से तैं हा, जरा से बाहर आ जा, ददा, मोरे ददा। नहीं निकली, खुश नहीं लागिस। ए भगवान, बड़ा विचित्र है। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, तोरे पापा, डैडी, ओ तोरे डैडी। अभी खुशेर कुमार के आवाज में गात हस, ओतका बेर दई रहिस त तोला जियान परत रहिस हे। अरे। दई करा का नहीं बोले? अरे यार, अब जियत जी मैं ओकर सामने नहीं बोल पाया हूँ। मरे के बाद का खाक बोलूँ? अब बकवास मत कर, जा बे, बीड़ी लेके आ मोर बर, जा, निकल। मैं बीड़ी, ए दई वो, दई, ए बीड़ी मंगा के ला दे। कर दे सकते हैं। का है? खाली दिमाग शैतान के, जा रे, काम धाम करके आवे कुछ। मर साले, मर। बैठ जा, खा जा। अब मर साले। जा, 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 जा। जा, भाई लेके। देखो भाई हो, है ना, मोर पितर कैसे पदोथे मोला, है ना, माता पिता ला पितर में अच्छा से मानहू। काबर साल भर में आथे, वो हा 10 दिन, 12 दिन, 15 दिन बाद आथे, है ना, का का में तौ कटी जाथे दिन ह। त ए पितर ला आप मन अच्छा से मानहू, अउ मोर सही मार मत खाहू। एती दई डाहन ले मार खाथव, एती बाप डाहन ले मार खाथव। अइसने बिल्कुल मार मत खाहू, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करहू। नमस्कार।